उरे नै आ। के होया? बेटी, न्यू भी देख ले, तेरा सुसरा बैठ्या सै, तू आड़ै जमा तार के धरण लाग रही ना लत्तां नै। फेर बैठ्या है तो मन्नै के कह दी? लत्ता कोनी पाटै तेरा, कोई बाहर तै आवै के कहवै? तू चुप रह, ना करती, कर ले मेरा, के करेगी? कह जा फिर, म्हारे सर पे बैठ जाओ तुम। तू तो बोले मतना। अच्छा। बहुत बार कह लिया ये बात, बोले मतना, बंद कर ले इस चोंच नै आड़े, नहीं सब बुलवा दूंगी। मन्नै बोलण देगी, कोनी बोलण देगी? तू क्या बोलेगा? इतने साल तो तू बोल लिया, तो तू ही बोल ले। तेरी इतनी हिम्मत है कोनी तू बोल पड़े। मेरे सर पे बैठना जाणे है। तू वो बैठण भी कोनी देती तेरे सर पे भी मन्नै। तू तो चोखा है जोर लगा रहा है बैठण का। देख लिया मैंने तू भी, और तेरी माँ भी देख ली, तेरा बाप भी देख लिया। बेटा, एक माँ तै फालतू अपणा बेटा बेटी नै कोई जाण नहीं सकता। मन्नै भी बेरा है। तू ऊपरले मन तै न्यू कहवै, तेरे भीतर नै पूछ के देख कितना दुख। मेरे कन्नै देख ले, मन्नै दिखा, के दिखावै तू? ले मैं देखूंगी। तू चुप हो जाए बे। या के घणी मीठी बिजली बन रही है या? अपनी ना बताती तू। एक दूसरे नै लगा दो दगा के एक दूसरे की। तू क्या लेणा है? होगी तसल्ली तेरी? जा कर ले चुगली उड़े, मेरे धोरै के लेणा है? यार चुगली कौन करे है? तेरे तो यार दिमाग में बेरा कोनी के बैठा रहे। मैं तो बात मत कर फालतू अड़े। आ चाल के। फालतू? ये फालतू बात सै? के, तू के कहना है वो बोल। यार तू माँ नै क्यों दुखी करया करे है? मैं ए करूँ तमने सबने दुखी। और रुआ दी नै। मैं भी भतेरी रुआई हूँ तमने, ठीक है? तेरे आँखां में आंसू नहीं देखे हैं कदे भी। मैं थारे आगे रोती कोना, ठीक? तेरे के दुख सै भाई, मन्नै बता। दुख था जब बूझी तने एक बार भी आके, जब तेरी माँ मन्नै इतना दुख दिया करती है, सारा काम करया करती थारे घर का, जब भी ना बोल्या तू। तू कद करया करती, मन्नै काम करती तो कोनी देखी। बेचारी तेरे तै किमे कहंदी भी कोनी यार, लागी रहे है। ये तेरे आगे लागी रहे, ठीक? मेरे पाछे तो बूझा कर, ठीक? और मैं भी जाए मारी ना कहती, लेनी तो तने अपनी माँ की साइड है, मेरा तो मुंह नाम आ जाए बीच में। इसमें साइड लेने वाली कौन सी बात हो जाए? ले। खड़ा हो जा, चला जा, मेरे तो मत बोल तू। मेरी बात सुन, तने जो काम करवाना ना भागवान, तू मेरे तै कह दिया कर तू। के कह दूं मैं तेरे तै? मेरे तो भीतर तने अच्छा मेरे मार ले, लेकिन तू है ना यार, बाहर ना है ना, मार ना किमे ना, अगर मैं तेरा हाथ जोड़ तेरी माँ ने भी कह्या करी, चोंच ने बंद रखे, मेरे आगे कोई जरूरत नहीं है फालतू बोलने की। मैं कह दूंगा, माँ ने भी कह दूंगा, खैर बोलदी तो कोनी माँ, लेकिन फिर भी कह दूंगा, माँ इस तै ना बोल्या कर, फिर तो तसल्ली हो जाएगी तेरे। तू तेरी माँ ने घर तै काढ दे ना, हाथ जोड़ तू। माँ ने घर तै काढ दूं? घर तै काढ दे, अपनी माँ तै गाली देण लाग जा, जो मैं दूं, नू मैं सुना, नू सुना। मैं माँ तै गाली दूंगा? मार, काढ दे घर तै बाहर। अच्छा। क्या रहा तेरे में? माँ ने काढ दूं घर तै बाहर? तू घणा मना बोले, ठीक है? अरे बेशरम, शर्म कर थोड़ी बहुत है। माँ ने काढ दे। तेरा है शर्म? तारे शर्म है किसे के थारे घर में? काढ दे उन्हें घर तै बाहर। इतना आया तो तेरा भाई, तेरा भाई काढ दो तेरी माँ ने, फिर क्या करेगी? मेरी माँ है कोनी इसी, ठीक? तेरी माँ तो सही कोनी। अपनी माँ ने देख ले पहला। तेरी माँ तो सही कोनी इसी। इसी होंदी तो घर बस जांदा मेरा। मेरी माँ के बारे में कुछ नहीं कह देगा ना, एक पाट दूंगी सब क्या है ना बीच में तो, ठीक है? तू मेरी माँ मेरी माँ के बारे में मैंने किसी कह दी, तू है कौन? क्या है तू? मैं किम्मे कोनी। किम को ना कोनी चढ़ता है। मेरी माँ के बारे में क्यों करता है तू? तू कर रही मेरी जुबान मैं काट दूंगी 1 मिनट में। इतनी जुबान न काटेगी, ये जुबान न काटेगी। मारे क्यों फिर? तेरे मैं इसे और मारूंगा खींच खींच के। तू सुधरे तू। अपनी माँ को फोन करूंगी। कर फोन, कर फोन, कर फोन, कर फोन, कर फोन, कर फोन। के बात है, के होया आज? न्यू किता हो रही है? के बताना, रोज का काम है। मैं नई बात हो तो बताऊं, तन्ने सुना नहीं जामना। असल में मेरी मरा गई, वो भीतर बिघन माच रहा से। पहले मेरे गेल लड़ी, वो छोरा धमकांदा होगा, जुलूस काढ रखा, सारा बगड़ तमाशे देख। ये बहू के तो रोज की रामायण हुई, के करा? कितना टाइम बहाना काटा हम, हैं? तू तो चले जा, मैं कड़े जाऊं, न्यू बता। जीना राशि हो गए। तू बोली, काट ये जुबान तू। कई दिन हो गए, मैंने सोचू, मान जाएगी, मान जाएगी, मानदी कोनी। हद हो है मानस की यार समझाने की भी। इब काढ़ी तू सांस, मैं बनाऊंगा तने ठीक। इस बात का किमे समाधान भी हो, हमें समाधान नहीं दिखता किमे। बता के करा? समाधान मैं बताऊंगा। के है समाधान इसका? के समाधान है भाई? नकटा आदमी सब तै ऊंचा होया करै बेटा। माँ, या कह तै बाहर हो ली कती, ठीक सै? मेरा इसतै पंडा छुटवा दे तम। या घर बसाऊ कोनी। बेटा, के गुड्डा गुड़िया खेल सै, न्यू पंडा छुटवा जा। और रोज के ब्याह तमाशा थोड़ा ही है। मैं तो मौत में मर जाऊंगा। ये गुण के देखे जा हैं छोरियां में, अक या आगे जाके काम करेगी कि लड़ाई करेगी। ठीक, माँ बाप के संस्कार हो हैं। अपनी भी छोरी कोनी बेरा भाई। छोरी अपनी भी बेरा की सै, अपने आली के कोनी आंदे उलाहने। बिना मतलब कोई गलती भी कोनी थी, बिना मतलब ती मारते हैं मेरे। मैं कोना रहूं माँ, मैं बहुत दिन रह ली, इब ना रहूं मैं, तमने किमे करणा है तो कर लो अड़ा के। मैं फांसी खा के मर जाऊंगी, मैं पहला बताऊं, तमने आणा है तो आज ही आ जाओ, ना तम देख लो मेरा मरा मुंह देखोगे। कितनी देर में आवे, मन्ने नू बता। जल्दी आ माँ। ठीक है। बेटा, तेरे कांडा लागे तो मेरे सूल लागे सै, ठीक है। फिर मैं करूं के? मैं माँ सूं, मेरा लहू बळे। इसकी माँ नै बुला के अब मेरा पंडा छुड़वा दो तुम। माँ, बस सीधी बात है। माँ नै अपनी कहण की जरूरत है कोनी, वा चिल्लाण लाग रही, करया मेरी माँ धोरै फोन। यो सांग देख देख के म्हारा ए भीतरला भरै सै। ठीक है, हम करां के? ना काम पर जाण पांदे, बता के करां? ये मेरी माँ आण लाग रही, थाने बेरा लाग जागा। घणे शेर पाक रहे हो ना, थारा शेरपणा भीतर मैं काढूंगी। तो आज भाई लोग बुलाए ले। आण लाग रही है, क्यों दिक्कत ले रहा है तू? तू मानना कोनी, ठीक है? हैं? अरे, रोला ना करिए। इब तो थम मानोगे, ठीक है? अरे देख ले, मेरी माँ आ जाएगी, थारा बढ़िया जुलूस काढेगी ना, गाल सारी देखेगी तमने खड़े होकर ना, जब बेरा पाटेगा तमने। मैं तेरा जी काट दूंगा इधर। जी तो तेरा काढूंगी मैं। ए बेटी, भीतर इसे घेर ले तू ऊपर ने। ना घेरती, अरे मेरी माँ ने भी आ लेने दे। सारा नकेल कर रखी सै यार। भीतर न ले, भीतर न। मैं इसके काटने वाला रहूं ना। अरे तू डट जा ना, तू भी इसे बरगा हो रहा है। मानना है कोनी। मैं ना बताई भीतर मार का है मेरा, बता देना अपनी माता का मेरा मार का इस बात पे बुलावा है। सुकून मानता। अरे। सुकून मानना तू। छोड़ दे। और मेरे क्यों जुलूस एक मिनट डट जा बस। हैं? ये बात है। क्यों जुलूस काढ रखे हो? जितने यहाँ वाले नहीं ना, काट के भगा दूंगी एक मिनट में। भीतर ले जा। इसका शर्म सै नहीं, ठीक है? भाई, सांप गल में घल रहा सै, और छेड़ेगा तो डंक मारेगी। या तो हो रही बेशरम। घणे हाथ चल रहे ने इसके। अपनी शर्म तार के धर दी और गेल्यां म्हारी भी तार दी। किते दुरानी जिठानियां में बैठण जोगी कोनी मैं तो। ठीक सै, चल जा तू बाहर ने, मैं बतेरी और ठीक जाऊंगा बाहर ने, बता। अरे स्यात पर खा ले बेटा। और अच्छा मैं, सीधा आ जा, तेरे तो भी बात अरे बस चौधरी ने। और ये राम राम तेरी, नू बता तन्ने शर्म कोनी आई के छोरी पै हाथ उठाण देणी? ले बैठो। हैं? बस रहण दे। बैठ। मेरा हाथ लगानी। बैठ, आराम से बैठ। तो मेरे ने दुखी आ गई माँ तू। हाँ, आ गई बेटा। इन्हें देख, इन्हें मेरे गैल के कहानी बना रखी है। वही बूझण आई हूँ। नू बताओ, तमने शर्म कोनी आई के छोरी पै हाथ उठाण देणी है? चाय पानी पियो, बैठ के बात करांगे। पी रखी है चाय पानी थारी, चाय पानी पीने कोनी आई मैं। चौधराण, लाल तेज ना हो, चाय पानी पी, आराम से बैठ, फिर बतलावांगे। तो हाँ, बतलावांगे। तो थारी छोरी पीण लाग रही म्हारा, और के पियोगे थम न्यू? देख, इब्बे मेरे सामी नू कहे है, आज तो पहले कदे ये बात कोनी हुई है, मैं पहला तो कोनी आई थारे, तमने बेरा है के लाडो तो पाली है मैंने इसने। तो इब कोसी केले लेके आई म्हारे? अच्छा, केले लाने ने ढंग करो, तमी केले लेके आई है। के फूल सी छोरी है मेरी, तमी इसने और हो गेल इसका। फूल सी का देखियो, इसका नो पूछो, गाम से किसका ससुराल है, देखियो। देख रखे, जिसे थारे लक्षण है, उसी मेरी छोरी करण लाग रही है। हैं? पहले तो कोनी रहा करदी नू। म्हारे लक्षण बढ़िया सै, हैं? समझाना चौधरी। बढ़िया होंदे ना तो नू कोनी करा रिया। मेरी बात सुने, इन्हें बोलण का नहीं बेरा, चालण का नहीं बेरा। रुक जा ना। तमने घणा बेरा है के? तमने नहीं, इनका घणे झंडे बज रहे हैंगे, ये मन्ने दिखाएंगे। ना बोले, क्यों बेइज्जती करवावा? क्यों ना बोले, हैं? इनका कोनी शर्म आ बेटियां। इब क्या आग लाग रही है? इधर देख, सिर पाक रहा था। ना म्हारे कोनी शर्म, म्हारे तो थोड़ी बहुत थी, वो थारी छोरी। इब भी हाथ उठावे मेरे पे। चुप कर बेटा तू। चुप ओए। बेटा, थोड़ी बहुत शर्म थी ना, वा इन्ने माँ बेटी उतार दी, आपां बेशरम हो। देख, देख, हमने उतार दी। हाँ। छोरी दे दी घर में थारे, के गुनाह कर दिया के हमने? कौन दे था तमने? ना, हमने कौन छोरी दे? हाँ, तो कौन नहीं दे था? आज पैर जोड़े थे तमने। एक बात बता मौसी, ब्याही थी जब किसी ठाडी थी, देखिए चट्टो आंगली पर की हो रही है, हैं? तारे सारी जण की कास में सूख की ना तम टूक खान देंदे टाइम पर। हमरा खून नहीं कटवा दिया इसका। म्हारा घर में फालतू नहीं मौसा बस, बर्दाश्त हो रही है। हाँ। म्हारा घर में किसी प्रकार की कमी कोनी खाने की, ना मेरी माँ की मी कहे, ना मेरे बाबू की मी कहे। मन्ने खाण में ना देते, कमी तो इनका क्या है कि कोन्या। सारे रोला करना रे, ये भी इतना दे देना 18 का। फोन पर माँ इसने समझा कौन सको, देखियो, ईब देखियो हाल इसका। समझा राखी है मन्नै तो कि मैं तमी देख लियो। बैठो, एक काम छोड़ रहा था मैं। के देखा? अरे मामा, मन्नै ना रहणा इनका, फैसला करवा तू इनका। करवा दे, हमने ना रहना। फैसला हो म्हारा। हाँ। देखी, मैं बताऊंगी तमने कुकर फैसला हो, न्यू कुकर हो जाएगा फैसला। तो कुकर होगा फैसला, हो, हमने बता दे कुकर होगा। तो बेरा लगेगा तमने। किसने दहेज मांग्या है? और के है? पहले इन्हें दहेज मांग्या था थारे पे? ना, न्यू ही दे दिया मन्नै सारा। इतना कुछ दे रख्या, फिर भी थारा पेटा नहीं भरता। देखी, मैं बताऊंगी। पड़ा सारा, ले जा। ले जा, इब तो कहेगा। मेरे तो समझ में कोनी आंदी, मैं के कहूँ? आपके बालक ने समझाया करें। समझाया, मैंने तो घणे समझाया है। समझाया? इब भी कोन समझाण लाग रही इसने, देखियो। पहले मन्नै न्यू बताओ, थारी हिम्मत कुकर हुई इस पे हाथ उठाण की? पहले न्यू तो पूछ ले, कसूर किसका सै? कसूर पूछा करें। पूछा के मन्नै तो कसूर। मैं इसका बाप बरगा सूं। आज ना लाओ, मेरी बात सुने। बाप बरगा। मैं इसका बाप बरगा सूं, बोलण का बूझ से के के बोला मेरे ते यार। बाप रे, तन्नै कितने लक्षण करे होंगे, रुक जा, मेरी बात जिसे बोलेगा उसी सुनेगा। मेरे कानी सुण उरा ने। के कहवै हाथ ना लावे? तेरी छोरी लत्ते तार दे, हम चुपचाप रह, तेरा हाथ ना लगा। खबरदार हो जा मेरा आदमी। गली ना बोले। ना, ले जा अपनी छोरी ने। ले जाएंगी। पत्ते चाट मारे। तू बकवास कर ले। बड़ी पे। ले जा। मारेगा। ले जिए, केस कर दिए दहेज का। अरे, अरे, इस जेल तो दवा चलेंगे। चल माँ, इन्हें दिखाऊंगे। अच्छा, कोनी रहना रे। चल, चल भाई। इस जेल तो दवा। चले जाओ। चक्की पे सुआ दूंगा आज। सुआ दे चक्की पे। जाओ। देख तो। बेइज्जती होगी ना, पूरा गांव में मेरा पाट जा, कितना बोलने का कहे है। डरे नहीं, इसे ने। जाओ। देखी, जाओ। मैं बताऊं तूने। चले जाओ। धक्के मारे है ना, धक्के तो कुकर मारे करे, मैं बताऊंगी बड़ा थाने में तमने सारे। ये बड़े धक्के मारे हैं, इनके थाने में धक्के मरवाऊंगे। इनके ऐसे सुथरे डंडे मरवाने हैं। हाँ, इन्हें देख लेंगे। आए हैं चाल के बोले फालतू है। चलो भीतर, जेल देखणी सै। इस जेल तै अच्छी तो वा जेल अच्छी, टुकड़े खाणे सै। ठीक है, न्यू अलग में डंडा दुआ कोनी दिया जा। माणस जा जेल में। अरे देख लेंगे तो फिर माड़ा खाओ, तो अपना काम कर। अरे न्यू था, ठीक सै। मेहमान थे, हम सब थोड़ा एक तरह जी को लगे के बंदड़ी बिना। बंदड़ी की बात कोन थी। तो? मेरा भाई, जो काम करना वो काम कर। बाकी मैं होगा ना, मैं देख लूंगा। अरे जेल का डर लगे। ठीक सै। तेरी माँ ने तो बाकी मैं कहे जाओ और उसकी माँ ने घसट दे जाके ने, बोले हाथ ना लाओ मेरे। अरे मैं न्यू कोनी कहंदा माँ। तो? उल्टी बात लेके पड़ो हो। ठीक सै, तू चिंता ना कर, हम जीवां हां ने, हमें आप चले जावां। तन्नै तो किमे कहूं कोनी, हमने जेल में भेजेगी, हम जेल में चले जावां, ठीक? तो अपना काम कर। बेटी में बांस ना लग जा सबने। हम देख लेंगे। उन्हें कोई थुकणिया कोनी नी। रो रो के ना बहुत दिन काट दिए। ये तो गौशाला में चंदा देणा ही था एक दिन। यो काम ठीक करया तन्नै। इस छोरे का जीणा हराम कर रखा था उसने। बासे पाणी प्यावै रोज। कदे छोरा का नंबर, कदे मेरा नंबर, शर्म का बीज कोई नहीं। लोग थूकेंगे, आपे ना आ जाएगी ठिकाणे सर। घणा बढ़िया काम कर दिया यो। थाना आले न्यू कोनी अक जाण दे और जेल में गेर दे, सबकी सुणै है वह। बहू बेटियां आले वह भी सै, इज्जत उनके भी पल्ले सै। आज वो जमाना कोन रह रहा, अक एकली छोरी की सुणी, कर दी फांसी। तो थाना आले भी देखेंगे, कसूर इनमें सै के म्हारे में सै। ठीक सै, तू जा, मन्नै और काम करण दे। बेटा प्रिया, एक बात बता मन्नै तू। हाँ माँ। देख, या बात सच्ची है कि तन्नै वे किमे कहवै है कि न्यू झूठ बोलण लाग रही है तू? माँ, मैं झूठ क्यां तै बोलूंगी? तन्नै बेरा है इनका, तड़के तड़के कितनी बखत तो उठवावैं, सारा काम करवावैं और फिर भी नाम ना हट देते। करया के ना करया, ना तो इतने दिन आगे मैं बर्दाश्त कर रही थी, मन्नै बताई थी एक दिन भी थारे तै? नहीं बेटा, इन छोटी छोटी बातां में ना घर उजड़ जाया करे। अरे लोग देखें तमाशे, ठीक है ना, इसमें मेरी भी बेइज्जती होवेगी, न्यू कह के देख छोरी ने ब्याह ने कै दिन होए हैं, अर या घर उजाड़ के घर ने ल्याके बिठा ली छोरी ने। जे अगर साची कोई बात है तो बता दे, और जे किमे बात नहीं है ना तो भी मन्नै बता दे, नहीं तो ना बेइज्जती हो जाएगी कल ना मेरी। बेइज्जती के माँ, मैं दुख पा ली थी मैं कति, मन्नै बहुत दिन हो गए मन्नै बर्दाश्त करते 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 कति सिर पै का पाणी चला गया ना, मन्नै जब बताई थारे तै फोन करके ना। चल बेटा, तू चिंता ना करे, फिर मैं सूं ना, अभी तो जीऊँ सूं मैं। उनकी इतनी के औकात होगी जो तेरे पे हाथ उठा ले, तन्नै किमे कह दे। मैं तो यही पूछूं थी भी किमे झूठ तो नहीं है, क्यों आजकल तन्नै बेरा है। सुने की तो माँ मन्नै निरी टाल दी इनकी, जब ही ना मेरा मारे ना भीतर ले जाकर बिना मतलब हाथ ठाया, उस पर चौघुट्टा मेरा मन्नै जब फोन करया हैगा। चल कोई बात ना बेटा, हाथ उठाया ना, इसका नतीजा तो ना भुगतना पड़ेगा। देख के बनाई, मैं बताऊंगी उनने। फोन मिला दे, तो जमा सुनने बैठ गए। हेलो। हेलो। मौसी, एक बात बता, मेरी बेबे तमने तार दी, तम तो जमा सुनने बैठ गए, हैं? को तम सोच नहीं और नहीं किमे, अरे मेरी बेबे का देख क्या हाल हो रहा रो रो के। शर्म आणी चाहिए किमे। अपणी बेटी मान के राखो तम घरां, तमने बुरा हाल कर राख्या था। अर मैं जाऊँ थाणा में इबे। ठीक सै तो तम आदमी ले आओ, मैं भी म्हारा सरपंच ने कह आऊंगा। ठीक सै तो मैं जाऊँ, आ जाओ तम इतने। हाँ, तकाजा करके आइयो। ये आदमी ले आवे हैं, पहली कोनी दिखी। राकेश रे, ए राकेश रे। हाँ माँ, के कहो थे? भाई, मैं न्यू कहूँ सूं, कह के तो मैं भी राजी कोनी थी उस बहू ने। हाँ, उसकी माँ पहली बार आई थी अर मन्ने धक्के मार के काढ दी भाई। तन्ने भी बेरा मैं तंग आ रही थी अर तू भी तंग आ रहा था। अर फिर थाणे तहसीलियां में के कोई जाके राजी सै? न्यू धमकावां थे, के बेरा या बसे जा, बसे जा। हैं, वो छोरा न्यू कह सै थाणा में जावांगे। कौन? संदीप? संदीप। देख ले एक बारी, पांच चार आदमी ले चालां। माँ, मन्ने तो शर्म आण लागी इन पंचायतां तै। मन्ने भी शर्म आवै भाई। मैं तो कदे मैं सोचा था पर आगे को भी ओला उघाड़ के कोन टपी, वा सिर पै तै लत्ता को गेरे नहीं। न्यू सोचा थे गाम में मतलब बेरा नहीं पटना चाहिए किसी बात का, लेकिन इब के करां, किस तै के कहवां रे आदमियां तै, बताओ। बेरा तो वा परसों की जा रही सै भाई, सारा बगड़ में न्यू हो रही है, इनकी बहू इसकी माँ लेगी, इसकी माँ आई थी भाई, बहू लेगी, अर सारा बगड़ ने न्यू बेरा भाई, इसकी बहू किसा काम करे। ठीक। के करना है, न्यू बताओ मन्ने। न्यू है, वो तेरा बाबू जा रहा बाहर ने। अर तू पांच चार आदमियां ने कह आ, आपां चाल पड़ांगे भाई, किमे गलती मान ल्यांगे और के करां, आपां में बणे हैं गलती ना, घर उजड़ेगा खामखां। ठीक सै, और देखांगे, अर ना फिर थाणे तहसीले तो हारी का दर्जा सही। ठीक। ठीक सै। ना तो किसे की बेटी घरां खटावे, अर ना सदा किसे के घर उजड़े रहे। फैसले तो होणे हैं। जा, जा बुला ल्या उन्हें। आया कोनी के आज? अरे कड़ै है? फार्म पे? फार्म पे तो मैं हूँ। झूठ ना बोल्या कर तू, ठीक सै? आ जा तावली। ठीक। राम राम सरपंच साहब। राम राम भाई। सुणा राकेश। वो एक बार मेरे लिए ससुराल चलना था। के बात होगी? वो मेरे लिए सासू आई थी और वो थारली बोड़िया लेगी। अच्छा रे। हाँ, वो किमे रोला राला हो गया, वो तमने बेरा है मेरे लिए माँ का, तो वो तो रोला कदे कराए कोनी। भागवान लुगाई है। फिर कद चलना है? आज ही चलना था। आज ही चलना है। हाँ। चलो ठीक है, एक बार वो छोरा आ जा है, उसने काम लगा के मैं आऊँ घर कानी। चलो ठीक सै, एक बार याद करके आ जाइए। हाँ, जरूर, जरूर आऊँगा। ठीक है? ठीक है सरपंच साहब। ठीक। ठीक। बताओ भाणे, के बात है भाई? सरपंच साहब, मन्ने के बेरा, ये बालकां ने बेरा होगा, मैं तो गाड़ी पे जा रहा था। मैं बताऊं चाचा, मेरी बेबे सारा तो काम कराया करदी ओड़ै। हैं? फिर भी नहीं बसण दिया, इतना यो कर दिया, यो कर दिया। और तो और मारा पिट्टी भी कराया करदी। अर देखो जी, पहले आपने भी देख राखी थी, कितनी ठाडी छोरी थी। अरे मार मार के जमा पतली सी कर रखी है। ये गलत हो गया काम। ये आएगा। आ जाओ जी, राम राम। राम राम। ओ, ठीक हो? बैठो, बैठो, बैठो। राम राम। राम राम जी, राम राम। हाँ भाई, बताओ, के बात थी? बात बताऊं जी, यो भी अर मेरी मौसी भी मेरी बाहण का गेली मारा पिट्टी राख्या करदे। टेम पे और तो और टूक भी कोनी खाण दिया, आधी हाण भूखी रहा करदी। अच्छा। हाँ। भाई देख, मेरा तो इनका घर आगे तो रोज का आणा जाणा है। हाँ जी। ठीक सै, इनमें तो भाई, इनका तो मन्ने बेरा है, कितने शरीफ सैं। अच्छा जी। इन बरगा कोई परिवार मन्ने देख्या कोनी है। और भाई आगे का भाई ये बताएंगे। हाँ भाई मनवीर बोल, के बात हो रही है, के हाँ, बताओ सरपंच साहब। हाँ। गाँव राम तै बूझ लो, म्हारा में गलती हो तो। इनकी छोरी जितना बोलना है, सो पड़ोसी बता देंगे। एक बात बता दो जी, तंग आया आदमी बोले भी आगे, ठीक सै, हैं? आराम का जब इनने धक्के मार के काढे, या तो देखो इनकी बात है, गलती किसकी है, किसकी नहीं। आपने बेरा म्हारा छोरा कौन सा पता करता हो। सही बात है। गाँव में शरीफा में नाम आवै हमारे छोरा का, कोई गलत काम नहीं करे हमारा छोरा कदे भी। ठीक, इनकी छोरी ने हमारा नकेल घाल राखी। म्हारी छोरी ने के घाल दिया साहब? हैं? या चौधरण गई। ठा के गिरा है, कुछ ठा के ले जा है। या चौधरण गई, हमने चाय पानी की पूछी, हैं? चाय पानी नहीं पूछी। आप न्यू तो बताओ। सरपंच साहब। हाँ, बढ़िया ले चाय पानी की पूछी। केस की धमकी देकर छोरी ने लेके आधी करे घेर दी, तुमने मारे घेर दी, सुखा दी जमा। म्हारे कान्नी देखो इस बात ने। तमने रे बी न्यू कहा है कम चाय पानी की पूछी। सरपंच ने लेगा, सरपंच की छोरी ने समझा थोड़ी। जिम्मेवारी। ठीक है। एक मिनट रुक जाओ। हाँ, आप बताओ। बताने के है, चाह की के ने बूझो, तुम्हें धक्के मार के काढ़े हैं, हमें लेके राजी कोनी थे छोरी ने। मेरी के बारी बाकी छोरी आप बता देगी, उससे बूझ लियो, मन्ने इतना बेरा भी कोनी, फिर भी मेरे कन तो फोन करया था। एक मिनट, एक मिनट, आप भी रुक जाओ। हाँ, बताओ। बिरसे बाबा। बताना के है, इब घरां तो काम तो करिएगा, अर काम की कह दिया ना, जब सिर पै आवै सै, ना तो सिर पर लत्ता गेरे, अर ना सामी बोलना, अर काम का हाथ कोनी लगाना। बस रोला काम का सै, काम की कह दूँ ना, तो बस न्यू कह दे, म्हारा घर तै आवैगी गाड़ी भर के, अर गोड्यां तले तले टांग पावै कोनी। यो ए काम सै, हैं भाई, काम भी करां हां, अर सारी हाण टमोगणे भी मारे जा है। इब हम तो हाथ जोड़ के या ए कहवां हां। अब भाई ये भी बता दे, क्यूकर के कह्या करै मन्ने? किसे किसे बोल रहा है तू, ये भी बता दे। ना बेटा, घणा फालतू नहीं ना, छोरी का बोलना पंचायत में घणा अच्छा कोनी। फिर हम न्यू बुलाए थे के या पंचायत बैठी दो गामां की। चुप हो जाए। चुप हो जा बेटा। राम राम भी कोनी करी जागे ने, our new बोली, थमने जेल में चाकी पिसवावांगे। अर मैं भाई झुंझल में हो गया, मैं बोली, जाओ भाई, इस जेल तै तो या जेल अच्छी। तम इनकी किसे राम राम करी थी मौसी? या बात तो देखो, मन्ने कही है, कई बात ना, तम नाटक में भाई, जाओ भाई, उस जेल तै तो ओड़ै जेल में रोटी खा लेंगे, वा बढ़िया है। देखो जी, ना तो हम थारी छोरी की गलती मानदे अर ना ये आपकी गलती मानदे। भाई राकेश, तैं बता के बात थी? सब तै पहले तो सारयां नै राम राम। राम राम। देखो, या मेरी माँ के खूब स्यामी बोलै है, या बात तो सारयां नै बताई भी दी। और जब मैं समझाऊँ हूँ ना इसनै, तो जब मेरे तै इसी इसी बकै है, मन्नै हाथ जोड़ के इस तै मैं कह ली, के रे तू मान जा, पाँ पकड़ लिए मन्नै। मेरी माँ की कदे आवाज़ कोनी सुनी किसी नै, बाहर नै किसी नै आवाज़ कोनी सुनी गली में, लेकिन है ना, या मानती कोनी। माँ आली देखी जा भाई, माँ के हो जा अगर सासू बहू की कोई बात कोनी होंदी, लेकिन है ना, कती नू चुंदड़ी नै गेर के आड़ै, अच्छा। इस तरह रह जणू छोरी रह है। जब भी मैं कहूँ इस तै, मेरे जब बेरा ना के के बकै है मेरे तै। या बात तो गलत है जी, देखो। और मैं है ना, मैं इसकै आगै कती नू हाथ जोड़ जोड़ के पायां में पड़ लिया, मैं इसकै कह रहा, तू मैं ना बताता, जो तेरी माँ मेरे तै बोलै है, किमे किमे कहे जा है, काम कर दे थारा सारे घर का, मैं सारी बताऊंगा, तू चुप होगी जिद्दे तो बताऊंगा। देख लो, या नू बोलै है, ये बताओ ये। मेरा बोलना दिख जा है तने। ए, चुप, बात करने दे। मेरे बाबू नै भी या बुहारी दिखा दिखा के लड़ाया है। के बुहारी दिखा दी मैं तेरे बाबू तै? तने वे उसके प्रवचन ना सुने, मेरे तै क्या लग गया तू? चुप हो जा भाई। क्या चुप हो जा? इनकी सुन, इनकी सुन ला, देख लो। मेरी ना सुनते। देख लो तुम। मैं पागल हूँ अड़े। थोड़ी इतनी बोला के तो और घणी बोलती होगी। मैं कुछ ना बोलती, ठीक है, ऊपर बोलूँ मैं, इतनी मत बोले। ठीक है। फालतू तो हम ब्याह रहे हैं, क्या खातर है? क्या करना रहे हो? हमने बुलाए हैं। हमने बुलाए। देख लो। फिर भी सरपंच, हाँ। देख लो नहीं मैं। सरपंच है तो अपने घर में हो, हमने फालतू नहीं। चुप कर जा। तने बेरा है माँ। चुप हो जा। क्या है? तू मेरे सामने जबान चला लग रही है, ना आगे तो मेरा कितनी मर्जी होगी, तने शर्म कोनी आई? तने ना बेरा माँ, ये किसे है? फिर भी जबान चला। हाँ, किसे फिर भी जबान चलावा है। हैं? चुप कर जा, मैं जबान भी नहीं काटेगी। देख लो सरपंच साहब। पंचायत में देख लो ये हाल है। इब खड़ी खड़ी सुणे के है, जिनके गेली सच में ये बात बणे है ना, उनमें के बीतती होगी, उनकी भी कोई कौन सुनेगा? मेरी बात भरोसा कौन करे? मेरी बात सुनो, आज ई पंचायत का आगै धमकाओ हो, उस दिन मैं धमकाऊं थी, जिब आपने तो सिर पर चढ़ गए। मेरी बात सुनो, हाथ जोड़ूं हूँ, मन्ने कोनी बेरा था। एक बात बताओ, आप भी एक माँ हो। चौधरण तो या है थारी। इतनी झूठ बोली, इसका मन्ने के बेरा, बेरा पड़ ले, माफी मांग ले। ना, मेरे पैरां में के गंगा बहवै सै। ठीक सै ने? हम तो जेल में जाण खातर जियाओ चाहे मारो, मन्ने कोनी मतलब इससे। आज के बाद में ना कदे मेरे कने आगी रे फोन कर दिया तो सोच लिए तेरी। यही है तेरे माँ बाप, इनने चाहे मारो चाहे किम्मे ही करियो, मैं नहीं आऊंगी आज के बाद में। हम तो किम्मे कोन करां, जब काम की कह दां जिब्बे तू हमने जेल में चाकी पिसवावे। बा बता। मार देंगे तो हमने फांसी लटकवाओगी पहला। गलती सारियां तै होया करे है, मन्ने भी इसके मोह में आके गलती कर ली, पर इब नहीं। यो सब ने सुणा है, देख शर्म कोनी इसने। सब ने बेरा सै, बेटी मेरे भी सै। मैं बेटी ने न्यू कहूँ सूं, अक रूस के आइए ना, अर खा पी के मरिए ना, अर भाज के जाइए ना, ठीक है, जब घर बसे है। Our new कहवै ना, अक तू काम ना करिए, अर 1 घंटा में तेरा भाई आओ मोटरसाइकिल लेके, उनके घर कोनी बसे। इन बातां का बेरा तो कोन था, काम को मार इसने किमे बताई कोनी। आपने इसने किमे बताई कोनी, मन्ने के सुपना आवा था अड़े। भाई, जिस तरह बेटी ने माँ सिखाओगी, उसका घर कदे नहीं बसेगा बेटी का। बसे कोनी, बसने कोनी दे माँ। सरपंच साहब, हाथ जोड़ू हूँ, मन्ने इस बात का किमे बेरा ही कोनी था भी इसने के करया अर के नहीं। मैं उन मावां तै कोनी जो इन बेटी ने ल्याके घर में राख ली। ठीक, आज बात का बेरा लग गया है तो मैं तो कहूँ हूँ, चाहे मारो चाहे जिवाड़ो, मन्ने कोई मतलब नहीं। मन्ने अगले घर भेज दी तो भेज दी। हम के मारांगे, हम तो म्हारे दिनां ने मारां सां। जो पंचायत फैसला कर देगी, हमने आज भी मंजूर सै। फिर अपनी बेटी ने न्यू कह दे, अक म्हारी रैली ना काढे, बस। चौधराणा, बात कहूँ के एक लास्ट बात और कहना चाहूँ हूँ, बाकी तो ये सरपंच देखेंगे जो करना है, इनका ही फैसला है। इबकाल ऐसी कोई बात करे ना, तेल ढोल के आग लगा दिए, या चौधराणा के तने नहीं बूझेगी भी मेरी छोरी कड़ै है। माँ, मन्ने माफ कर दे, मैं आगे तै इसी गलती ना करूँ कदे भी। चौधरी साहब। हाँ जी। सुन ल्यो, हमने धन कोनी मांग्या, बेटी मांगी थी। अक हम अपनी बेटी बना के रखांगे। लक्ष्मी मांगी थी, म्हारा यो लिछमण बांध दिया तने पल्ले। हमने तो जी बेटी मान के दी थी अपनी, धन देन ने म्हारे धोरे कुछ नहीं था। अपनी ने समझा लो और क्यूकर राख लो। हम भी न्यू आए थे भी फैसला प्यार तै हो जा अपने। थाने थुने हम किमे कोन धरया। ना के धरया थाने हम। जमीन बिकी है, घर लुटे हैं। घर लुटे। ठीक सै। हाँ जी। हाँ, ठीक सरपंच साहब, जो आपने मंजूर साहब। मंजूर है अपने। ठीक है। चलो। चल, अपना शेर है। हमने मंजूर है। काम है जी, हैं? ठीक है जी। माँ, चाय पानी बना दे तने, चल। इब अपने तने मेरा सर तरवा दिया कत्ती, ठीक? इतने लाड प्यार तै पाली थी, कम तै कम म्हारी इज्जत तो रख दे। हैं? रख दी। जो करेगी। नहीं रखी। हाँ, माँ बाप तो लिए तेरे माँ बाप, उनने सौ जड़ दे रखी, वो इज्जत करे तेरी। और न्यू करवाओगे तो गाम राम की बेइज्जती, सरपंच की, भाईचारे की, हम किते बैठण के ना छोड़े तन्ने ते। आगे कराई। माफ कर दे। के माफ करूं? तेरा पड़ ले ढंग तै। बार बार माफी मंगवाओ मेरे पे। माँ, मन्ने माफ कर दे। माफी मांग तेरी सासू पे। माफी है बेटी, वो देवता आदमी, तू उसके सामने बोली, उस पर मांग माफी। मैं तो माँ, तू भी माफ कर दे। मैं तो माफी हूँ, मेरे तो एक बेटा सै अर एक बहू, हम कड़ै जावांगे? ठीक है। बाबू, तू भी माफ कर दे मन्ने। बेटा, मन्ने माफ कर दी, मन्ने सदा बेटी मानी तै, पर तन्ने माँ बाप माने कोनी। ना बाबू, इसी गलती मैं कदे ना करूँ आगे तै, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी या। हमने माफ कर दी, जो होगी वा होगी, ठीक सै? और आप भी मन्ने माफ कर दो, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मेरे पाए में के है फिर? माफ कर दो, मैं आगे तै इसी गलती कदे ना करूँ। माफ सै, माँ बाप ने कर दी तो ठीक सै, बाकी इब तो इसने ठीक कर ले। इब भी तेरा वो हाल है। छोरी, बात सुणे, हूँ तो मैं तेरा भाई, अर जर फेर लड़ेगी ना, तो मेरा मरया का मुंह देखिए, अर याद करेगी तो आधी रात ने खड़्या पाऊंगा बांध के, बाकी नहीं आऊं नहीं भाई सही उसमें। अरे राकेश, ओ लाला आजकल कोई काढे कोनी, आप ऊँ तंग करां हैं इसने। फिर भी अपने घर के संस्कार सै। हाँ, फेर ही मुंह तो देखे रखा। ठीक सै बेटी, अपना जो कर सै तैयारी कर, जा, चाय बनवा ले तेरी माँ पे, फिर चल लांगे। ठीक है। और बैठ जाओ जी। हाँ, चलां जी, आपां भी लेट हो रहे हैं फिर किमे। ना, बस चाय पी लियो बे। मैंने फार्म संभालना जाके, और कोई बात नहीं। बैठ जा बाबू, आजा। सारे दर्शकों ने विजयराज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ से राम राम भाई। राम राम। स्टोरी के माध्यम तै हम ये दिखाना चाहवां थे कि जब छोरी का ब्याह हो जाए है, उसके बाद में उसके माँ बाप छोरी के छोटी सी बात हो जाए, अर छोरी फोन कर दे है ना, भिड़दी जांगे, नू कोन देखदे कि कसूर सै कोन्या अगला का, जांदी है राशन पानी लेके अगला के ऊपर। तो हमने इस स्टोरी के अंदर यो ही दिखाया है कि एक माँ हो ना, माँ ने पहले नू समझना चाहिए कि भाई मेरी छोरी की गलती है कोन्या। लेकिन आजकल यो सिस्टम कोन चल रहा। भिड़दी नू कहेंगे, मेरी छोरी का हाथ ना लगा दिए, हाथ लगा दिए तो ठीक नहीं रहेगी, जेल दिखा देंगे, फलाना दिखा देंगे, ढिकड़ा दिखा देंगे। तो या रिक्वेस्ट है उन माया तै कि भाई अपनी छोरी का थोड़ा ध्यान करो, समझाओ। जेल दिखाण तै परा रहो। हाँ, और थोड़ी बहुत म्हारली माँ भी बताऊंगी। हाँ। भाई, इसी जेल तै तो फिर वाहे जेल अच्छी, दो रोटी सुख तै मिल जा, रोज का कलेश तै तो। अब म्हारली चौधरण वर्गी हो तो क्या ना भाई। राम राम। और म्हारी नई कलाकार हैं, ये बताऊंगी, संतोष जी। लो जी फोन। राम राम जी सारयां ने। जी, मैं तो यही कहना चाहूँ जी, जो गलती मन्ने करी है, वा तम भी ना करियो। मन्ने मेरी छोरी की बातां में आके यो घर इस कगार पर ल्याके खड़ा कर दिया कि घर ने पंचायत भी आ ली। जिस घर में वाही बात है ना, कदे तू तू मैं भी नहीं हुई, उसमें पंचायत ना आके आई है, लोगों ने तमाशे देखे हैं। इस तै अच्छा पहला दोनों तरफ से सुन ल्यो। छोरी की सासू ने बुलाओ, घर क्यां ने बुलाओ, जो दामाद है उसने भी बुला के पूछो, भाई के बात है के नहीं। फिर कोई आगे कदम उठाइयो जी। तो सारे कह दो एक बार, जय हरियाणा। जय हरियाणवी।